लो जी, जम्मू ता शुरू होआ दा साढ़ा सफर, हून अस पुज्जी गे आं बाला सुंदरी दे मंदर दे ठीक सामने, जित्थै लखोए दा सामने लब्भा दा ऐ श्राइन माता बाला सुंदरी दा मंदर। Welcome करा दे न, इत्थै लिखे दा ऐ। हून अस तुसेंगी ठीक मंदर दे प्रांगण च लेई चलने आं। एह् जेह्ड़ा तुस गेट दिक्खा दे ओ, एह् मेन गेट ऐ। सामने जेह्ड़ा ओह् मंदर दा गेट ऐ। हून अस अंदर चलने आं। तुसेंगी एह् इत्थै दा जेह्ड़ा, जिसी अस डोगरी च बेह्ड़ा आखने आं, एह् मंदर दा बेह्ड़ा आखी लैओ, प्रांगण आखी लैओ। एह् जेह्ड़ा सामने तुस धक्ख दिक्खा दे ओ, एह् मंदर दा मेन गेट ऐ। एह्दा रस्ता दरअसल नमां बना दा ऐ। एह् जेह्ड़ा तुस धक्ख दिक्खा दे ओ, जि'यां में तुसेंगी पैह्लें दस्सेआ, एह् महावीर होर न, यानी कि हनुमान होर। ते इद्धर जेह्ड़ा धक्ख तुस इस वक्त दिक्खा दे ओ, एह् ऐ भैरो। हून अस तुसेंगी अंदरली बक्खी लेई चलने आं। एह् जेह्ड़ा तुस दिक्खा दे ओ कैंकरा, एह् नमां जेह्ड़ा रस्ता ऐ, ओह् बना दा ऐ इत्थै दी कमेटी दी तरफों, इत्थै दे लोकें दी तरफों, कन्नै दी सरकार दा सैह्योग बी होआ दा ऐ। ओह् बड़े शैल तरीके कन्नै सैह्योग करा दी ऐ। हून अस तुसेंगी एह् दिक्खो, एह् जेह्ड़ा कैंकरा लब्भा दा तुसेंगी, एह् नमां रस्ता बना दा। इस करियै में तुसें इद्धरों लेआ दा, की जे एह् रस्ता कल गी तुसें आना ते तुस इस रस्ते थमां आओ। एह् जेह्ड़ा धक्ख तुस दिक्खा दे ओ, एह् मंदर दे प्रांगण दा जेह्ड़ा तुसें दस्सेआ। हून अस ठीक मंदर दे अंदर पुज्जी गे आं। जि'यां बावे आह्ली माता जां सुकराला माता, चीची माता, शेरां आह्ली माता दे दरबार उप्पर जाओ ते जेह्दा रश होंदा ते ओह्दे आस्तै रस्ता बाकायदा पाइपां शाइपां लाई दियां होंदियां। उ'आं गै एह् पाइपां लाई दियां, जदूं दिन ध्यार होंदा ऐ जि'यां माता दे, ते बड़ी रौनक होंदी ऐ, रश बड़ा होंदा, ते इस करियै ओह् सारे गी, रश गी कंट्रोल करने लेई एह् पाइपां लाई दियां। ते एह् हून रस्ता जित्थूं तुसेंगी में अंदर लेइयै जा'रना। जै मां, जै माता दी। एह् इस करियै में तुसेंगी छोटी छोटी बरीकियां दस्सा दा हा, की जे कल गी जेकर तुस आओ ते तुसेंगी कुसै बी किस्म दी परेशानी नेईं होग। हून तुसेंगी में माता दे चरण, एह् माता दे चरण जेह्ड़े, जि'नेंगी अस चरण पादका बी आखी सकने आं, ओह् बी तुस दिक्खी सकदे ओ, माता दे चरण पादका। जेह्ड़े तुसें दर्शन कीते, हून अस माता दे ठीक दरबार दे अंदर पुज्जा दे आं। एह् दिक्खो, एह् जेह्ड़े शरधालु न, जि'यां आखदे न कि साढ़े देशा दी रक्षा करने आह्ली फौज, साढ़ा पुलस मैह्कमा, एह् बी माता गी बहुत ज़्यादा मनदे न। इस्सै करी दिक्खो, इ'नें बी अपनी हाजरी लाई। माता रानी इं'दी जेह्ड़ी मनोकामना पूरी होए। और एह् बी माता रानी शा खबरै एह् मंगा दे न कि जित्थै जित्थै साढ़ी ड्यूटी लग्गे ते उत्थै उत्थै शांति रेह् ते माता रानी रक्षा करे। एह् माता बाला सुंदरी, एह् माता बाला सुंदरी दे द्रिश्श जेह्ड़े तुस गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर दिक्खा करदे ओ, एह् पिंडियां दे रूप च माता ने इत्थै दर्शन दित्ते हे। ते एह् तुं'दे सामने जेह्ड़े अस इस वक्त धक्ख दस्सा 'रने आं, एह् माता रानी पिंडी दे रूप च आपूं गै प्रकट होई। एह्दे पिच्छे केह् गाथा ऐ, केह् क्हानी ऐ, अस कोशट करगे इत्थै दे जेह्ड़े पंत होर न, अस उं'दे शा किश गल्लबात बी करगे। पर पैह्लें तुस एह् जेह्ड़े धक्ख न, एह् दिक्खो, किन्ना शैल लग्गा दा ऐ। माता रानी ने इत्थै आपूं गै प्रकट होइयै दर्शन दित्ते और पिंडी दे रूप च दर्शन दित्ते। एह् जेह्ड़े तुस तक्ख दिक्खा दे ओ, गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर दिक्खा दे ओ। में कोशट करगा तुसें गी पंडत होर कन्नै बी गल्ल कराने दी। एह् तक्ख जेह्ड़े तुसें गी में दस्से, एह् बिल्कुल देवी मां जि'यां शेरां आह्ली दियां पिंडियां न, इ'यां गै माता बाला सुंदरी होरें बी इत्थै दर्शन दित्ते। अस कोशट करने आं पंडत हुंदे शा गै गल्लबात करगे कि एह्दी गाथा जेह्ड़ी ऐ ओह् असेंगी सनान। पंत जी, सभनें थमां पैह्लें जै माता दी। जै माता दी जी। गुलिस्तान डोगरी चैनल गी पता लग्गेआ कि इत्थै माता बाला सुंदरी होर दी जगह ऐ और पिंडी दे रूप च उ'नें दर्शन दित्ते। ते असें कोशट कीती ऐ कि आइयै एह् जेह्ड़ा तक्ख ऐ अपने गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै लोकें गी दस्सेआ जाए, ताकि लोकें गी एह्दे बारे पता चले। जिन्ना असेंगी पता, जिन्ना असें सुनेआ, अस सोचने आं कि जेकर तुस अपने मुंहै कन्नै एह् गल्लबात, एह् माता रानी ने कि'यां दर्शन दित्ती दी, केह् गाथा ऐ, साढ़े दर्शकें कन्नै थोह्ड़ी जेही सांझी करो। जै माता दी। सारें भक्तें गी मेरी तरफ तो जै माता दी। और मीडिया दे माध्यम कन्नै असें बड़े धन्नवाद ऐं कि चलो अज्ज माता दे दरबार तुसें आए ओ और माता दी गुणगान जेह्ड़ा ऐ पूरे हिंदुस्तान दे बिच, पूरी दुनिया तक एह् चैनल लोक दिक्खा दे न। सारी दुनिया दिक्खै दी ऐ। सारें गी मेरे जै माता दी। एह् माता बाला सुंदरी ऐ, एह् पिंडी रूप च विराजमान ऐ माता बाला सुंदरी। एह् माता बाला सुंदरी साढ़े महंत, साढ़े बजुर्ग जेह्ड़े महंत श्री तारापुरी जी, उ'नेंगी दर्शन होए हे इं'दे माता बाला सुंदरी दे। अच्छा। ओह् अपनी गाईं वास्ते कपड़ा, गाईं रक्खी दी उ'नें इक, उं'दी गाईं वास्ते ओह् अपना घाऽ रुक्कन गेदे हे। घाऽ रुकदे रुकदे उ'नें जी खुरपी उं'दी पिंडी कन्नै बज्जी माता दी। अच्छा। उत्थै खून निकलना स्टार्ट होई गेआ जिसलै, ते उ'नें उत्थै अपनी जेह्ड़ी खुरपी शुरपी उत्थै छड्डी। घबराई गे। घबराई गे भई केह् होई गेआ ऐ मेरे कन्नै, जां ते मेरे कोल कोई नाग हत्या होई गेई ऐ, जां कोई मेरे कोल जीव हत्या होई गेई ऐ, कि एह् कुछ मेरे कोलों कोई गलती होई गेई ऐ। उ'नें घर आइयै अन्न जल छड्डियै थल्ले आसन लाई लेआ भुञां, ते मेरे कोल कोई पाप होई गेआ। माता रानी उ'नें रातीं सपने च आंदी ऐ, माता बाला सुंदरी। माता बाला सुंदरी उ'नें आखदी ऐ कि भगता, में तेरे कोलों लैनी ऐ सेवा, में आई दी आं इस नगरी स्थान दे बिच, में तेरे कोलों इक सेवा लैनी ऐ, में इक मां दे रूप च आं और में बाल रूप च आं इत्थै, तूं मी इत्थै छड्डियै आई ना, मी चुक्कियै कुतै मेरी स्थापना कर कोई अच्छी जगह दे उप्पर। उस बेल्लै उ'नें एह् बी गल्ल आखी माता ने कि मेरे कन्नै मेरी इक भैन होर ऐ सुंदरी, इक माता दी पिंडी बाला ते इक सुंदरी। इस करियै नांऽ पेदा बाला सुंदरी। उसलै माता जी गी उ'नें, फिर उ'नें महंत तारापुरी जी होरें इत्थै लेआंदा। इत्थै बड़ा घना जंगल हा, बियाबान जंगल हा, कोई बंदे दी जात नेईं हा होंदी आखदे, क्योंकि उस टैम उ'नें इत्थै इक पिप्पल दा वृक्ष हा बड़ा भारी, ओह्दे थल्ले उ'नें इ'नेंगी विराजमान कीता। विराजमान करियै गोहा शोहा फेरी फूरियै जो बी उं'दी अपनी इक यथाशक्ति कन्नै जो बी हा, उ'नें इ'नेंगी इत्थै विराजमान कीता। उस टैम उप्पर इत्थै जेह्ड़ा पिप्पल दा पेड़ हा, ओह् पिप्पल दा पेड़ रातीं ही जेह्ड़ा उ'नें दिक्खेआ भई एड्डी बड्डी शक्ति केह्ड़ी आई गेई ऐ इस जंगल दे बिच। उस बेल्लै ओह् पिप्पल दा पेड़ जेह्ड़ा हा, ओह् सड़ें जड़ दा पटोई गेआ इस जगह उप्पर हा। और ओह्दे बिच, पिच्छें आओ जी थोह्ड़ा जेहा, ओह् नरसिंह भगवान जी और ठाकुर जेह्ड़े पेदे न साढ़े मंदर दे बिच, इं'दा ही चलामा चलदा ऐ, माता रानी दा प्रसाद चलदा ऐ, लेकिन उस बेल्लै एह् बी उत्थों प्रकट होए हे। ओह्दे बाद च निर्माण होएआ आस्ता आस्ता, भक्तें दा आना जाना। और जेह्ड़े पुजारी इत्थै तारापुरी महंत होर जेह्ड़े इत्थै सेवा करदे रेह्, अस उं'दी ही पीढ़ी दे बिच्चों, अज्ज 800 साल परानी पीढ़ी दे बिच्चों अस बी आं। अज्ज अस बी सेवा करै पर केई लोकें गी पता कि बाला सुंदरी दा मंदर उद्धर बी ऐ, बसोहली आह्ल कुदरे, ते इद्धर एह्दे बिच कोई आपसी इं'दी कोई क्हानी, कोई गाथा? बिल्कुल, बिल्कुल, ओह् बी में सनाना। इत्थै माता बाला और सुंदरी, इत्थै दो भैनां ऐ, ओह् ऐ सुंदरी कोट। अच्छा। उत्थै ऐ स्वरूप ऐ माता दा, इत्थै पिंडी रूप च विराजमान ऐ, उत्थै इक ही ऐ सुंदरी। कोई ऐसा ते निं ऐ कि इत्थै आना, फ्ही एह्दे बाद उत्थै जाना जरूरी ऐ, जां उत्थै जाना, ओह्दे बाद इत्थै जरूरी, ऐसा कुछ? ऐसा कुछ निं ऐ। एह् दो भैनां न, बाला बड्डी ऐ ते सुंदरी निक्की ऐ। बाला और सुंदरी ऐ मां दे स्वरूप ला दे अस। केईं लोक साढ़े कोल भक्त आंदे हे इत्थै, केइयें गी ते पता ही नेईं हा चलदा हा, ओह् उप्परों ही मत्था मुत्था टेकियै चली जंदे होंदे हे। लेकिन ओह् फिर अस सनाने होन्ने भई नेईं, एह् पिंडी रूप च ऐ, एह् आप शंभू पिंडियां न माता दियां। वैष्णो माता तिन्न पिंडियां न, इत्थै दो पिंडियां न, माता बाला सुंदरी दे रूप दे बिच बैठे दी ऐ। उत्थै जेह्ड़ा तुसें सुंदरी कोट दी गल्ल करने आं, सुंदरी कोट ही इक नांऽ, उस जगह दा नांऽ सुंदरी कोट ऐ, लेकिन उसी नांऽ जेह्ड़ा ऐ हून बाला सुंदरी दित्ता गेदा ऐ। पर जि'यां हून केई लोकें, कुछ ऐसे बी हैन जि'नें आइयै इत्थै मनोकामना जो मंगी ओह् पूरी होई, ओह्दे बाद तुसें पता लग्गा कि इ'नें एह् मंगेआ हा ते पूरी होने दे बाद ओह् आए इत्थै। जी, जी, बिल्कुल, बड़ी अच्छी गल्ल पुच्छी तुसें। इत्थै जी मौके होंदे न, जां कुसै दा बच्चा निं बोलदा, जां जीह्बा निं चलदी कुसै दी, अक्ख तो रोशनी घट्ट ऐ कुसै दी, जो बी बंदा, कोई बी बंदा इत्थै मुराद करदा ऐ, माता रानी दे अग्गें फरियाद करदा, ओह्दी मुराद पूरी होंदी ऐ। और इत्थै काले मर्च सुखदे, ओह् जिन्ना घोड़े दे उप्पर निं पाई दी होंदी, ओह् केह् आखदे न, छट्ट टाइप, ओह् बनाइयै लेआंदे लोक, अच्छा। ओह् इत्थै चाढ़दे न। ओह् यथा शक्ति ऐ, कुसै बी चीज दी, लोहे, पित्तल जां कुछ। ओह् ऐसा कुछ निं ऐ, चांदी दी जीह्बा चढ़दी। अच्छा। जीह्बा दी अगर सुक्खन कीती जा ते ओह् चांदी दी जीह्बा चढ़दी इत्थै। जित्थै बी ओह् चांदी दी जीह्ब जां चांदी दे नाग गै चढ़े जंदे न। नेत्र चढ़दे। हां, नेत्र चढ़दे। नेत्र चढ़दे चांदी दे। जेह्ड़े जेह्ड़े बी जिस स्हाबै कन्नै लोक इत्थै प्रार्थना करदे न। की जे चांदी इक बड़ा ठंडा, हां, बिल्कुल, बिल्कुल ठंडा। धातु मन्नेआ जंदा ऐ, सुन्ना जेह्ड़ा बड़ा तेज तरार मन्नेआ जंदा ऐ। इस करी जित्थै बी आखदे नाग देवता बी चढ़ाया जंदा, ओह् बी चांदी दा गै होंदा ऐ। हां जी। बड़ी शैल तुं'दी गल्ल ऐ, बड़े शैल तरीके कन्नै तुसें लोकें गी दस्सेआ। और अस कोशट करगे कि जि'नें लोकें गी, जि'यां आखा दे न, मौके निकले दे, जां जि'नें नजर दी कोई कमजोरी ऐ, जि'यां होर किश आखेआ इ'नें। कोई बी किस्म का कोई बोलदा निं ऐ, कोई बच्चा नेईं बोलदा ऐ, हां, जि'यां थरथरांदा ऐ, ओह् आइयै इत्थै सुक्खन सुक्खी सकदे न। सुक्खन उ'ऐ, जि'यां इ'नें आखेआ, काली मर्चां ते काठी होंदी जि'यां, जां केह् होंदा? हां, यानी कि छट्ट टाइप दी। छट्ट टाइप दी, कोई बी अपनी यथा शक्ति दे अनुसार तुस अपने चांदी दी बनाओ, जे तुं'दे कोल यथा शक्ति ऐ ते सुन्ने दी बी बनाई सकदे ओ, ओह् अपने उप्पर ऐ। पर इत्थै बनानी ऐ, भामें तुस कुसै चीज दी, पित्तल दी बी बनाओ, की जे माता रानी निं आखदी तुसें मिगी सुन्ने दी गै चाढ़नी ऐ, पर इत्थै दी जेह्ड़ी ओह् तुस जो बी अरदास करगे ओ, ओह् पूरी होने दे बाद तुसें जरूर आइयै इत्थै अपनी अरदास देनी पौंदी ऐ। बाकी इत्थै जेह्ड़ी अंदोत्रा फैमिली ऐ, जिन्नियां बी हैन, एह् इक कुल देवी मन्नी गेदी ऐ। जिन्ना सुकराला माता कुल देवी ऐ, पूरे मल माता जिसी अस आखने आं, पूरे, बिल्कुल। संसार दे बिच नांऽ चलदा ऐ। एह् साढ़ी मां जेह्ड़ी ऐ, कुल देवी दे रूप च बी बराजमान ऐ इत्थै। अंदोत्रा फैमिली, भंडारी बरादरी दे जिन्ने बी लोक हैन, उज्जैन च बैठे दे न, दिल्ली बैठे दे न, जां जित्थै जित्थै दुनिया दे कुसै बी कोने जिस बी कोने च, और आंदे न इत्थै। इत्थै भक्तें गी जि'यां जि'यां पता लगदा गेआ, और अज्ज ओह् लोक आए करदे न, और उं'दी ही यथाशक्ति कन्नै, उं'दे ही, माता रानी ने उं'दे पर इन्नी आशीर्वाद रक्खे दा ऐ कि उं'दी ही किरपा कन्नै, उं'दे योगदान कन्नै ही एह् जिन्नी डेवलपमेंट तुसें दिक्खे करने ऐ, एह् सब भक्तें दी ही देन कन्नै डेवलपमेंट होए करदी ऐ। क्या सरकार गी बी एह् पता लग्गेआ कि इत्थै माता दा मंदर ऐ, सरकार बी कोई कोशट करा दी ऐ कि इसी डेवलप कीता जाए? बिल्कुल, अजें तक्कर ते सर आए काफी न इत्थै साढ़े कोल, लेकिन कुसै ने अजें कुछ ऐसा, केह् आखिए हून, सरकार ते है। एह् बड़ी अच्छा मंदर ऐ, जेकर सरकार इसी कोशट करे कि अच्छा अच्छा देने, क्योंकि लोक बड़े बड़े दूरा शा, जि'यां तुसें आखेआ, जेह्ड़ी जेह्ड़ी मुरादां मंगो पूरियां होंदियां। ते असेंगी हून लगदा कि साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै काफी लोकें गी एह् पता लग्गी जाग। ते हून लोक बी इत्थै आने शुरू होई जाङन, की जे इत्थै बड़ियां जेह्ड़ियां जुआन जि'नेंगी थोह्ड़ी थथलांदी ऐ, जि'नेंगी अक्खों घट्ट लभदा, जि'नें मौके निकले दे न, ते ओह् इत्थै आइयै अपनी अरदास पूरी करी सकदे न। होर जेकर कोई गल्लबात इत्थै दी ओह् लभदी ऐ जां कोई होर ऐसी जगह मिलदी ऐ, अस ओह् बी शेयर करगे तुं'दे कन्नै गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जेकर कुछ होर आखना चांह्दे तुस? में एह् गल्ल आखना चाह्न्नां कि जरूरी निं ऐ कि इक अक्खें दी रोशनी निं ऐ जां थथलांदे न, महामाई दे दरबार दे बिच कोई बी आई सकदा। कोई बी आई सकदा, कोई किस्म दी बी इत्थै मर्याद रक्खेगा, ओह्दी माता रानी फरियाद पूरी करदी ऐ। उप्पर साढ़े श्री यंत्र ऐ माता रानी दा, ओह् पंचमुखी शंख ऐ साढ़े प्राचीन टैम दा, साढ़े बजुर्गें दे टैम दा। एह् उस टैम बजदा हा, इत्थों बजदा हा ते जसरोटे माता सनोचदा हा। क्या बात है। तो जसरोटे माता आह्ला जेह्ड़ा राजा हा, उन्न आइयै अपने इत्थै दिक्खेआ कि केह्ड़ा इक मेरे इलाके दे बिच ऐसा केह्ड़ा मंदर बनी गेआ, कुत्थों एह् आवाज आई ऐ। एह् किन्नी देर पराना मंदर ऐ? एह् 800 साल पराना मंदर ऐ जी। अजें बी साढ़े इत्थै प्लेट लग्गी दी ऐ हनुमान दे मंदर, जेह्ड़ी प्राचीन टैम च अरबी भाशा च लखोई दी ऐ। असें उसी पढ़ने दी बड़ी कोशश कीती ऐ, पर कोई साधु संत आए हे, उ'नें पढ़ेआ हा, उ'नें सानूं दस्सी ही एह् चीज। केह्ड़ी ईस्वी दा ऐ? कोई आइडिया? आइडिया, में इस चीज गी अजें थोह्ड़ा मतलब लगभग 800 साल। 800 साल पराना जेह्ड़ा ऐ। दिक्खो, किन्नी किन्नी प्राचीन चीजां, जि'यां असें पिछले दिनें तुसें जाइयै हिमाचल दे बक्ख बक्ख थाह्र उप्पर, जि'यां चमंडा देवी जाइयै तुसें दस्सेआ, ज्वाला जी दस्सेआ, बगलामुखी दस्सेआ, होर जाइयै तुसें असें कांगड़े आह्ली माता दस्सेआ, मां बागेश्वरी, बड़ी बड़ी शैल देवियें दे दर्शन कराए। पर जम्मू च नेही देवियां बी हैन, असेंगी पता नेईं हियां, पर असेंगी जि'यां थोत होई ते अस तुरंत टुरी आए। गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै साढ़ी कोशट होंदी ऐ जम्मू दी, खास तौर ते डुग्गर शैह्र दी कोई बी नेही जगह जेह्ड़ी धरोहर ऐ जां जेह्ड़ी धार्मिक जगह, ओह् अस तुसेंगी दस्सने आं। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जेकर कोई होर जगह जां होर थाह्र, अस ओह् बी तुं'दे कन्नै गल्लबात शेयर करगे। जै